तो यहाँ में सिग्नापुर शनि सिग्नापुर आउ भुवनेश्वर महादेव को दर्शन करवार लगी बाहरलु आटिका हेटा करी आउ आटिका केते टंका नहीं सेटा भी मैं आपण मन को कहि दउछे से शनि सिग्नापुर ये सब एरिया भुवनेश्वर सब बुलावा 4,500 टंका में पकाल ताके सिग्नापुर जीवार बाटे गुटे देखो साई समधन प्योर ढाबा बहुत भिड़ इटा हमें बाटे गोटे जगार नास्ता करवार लगी एटा अटकिलु आउ नास्ता बहुत भल थिला टेस्टी थिला माने टिके रेट अधिका थिला आमे पाव भाजी आउ डोसा ऑर्डर करथिलु डोसा मसाला डोसा गुटे के 160 टंका आउ पाव भाजी 120 टंका थिला रेट अधिका थिला किंतु टेस्ट बहुत बढ़िया थिला सेते लगे समस्ते बहुत खुशी खुशी रे एंजॉय कलु आउ समस्त खाऊ एटा देखो आउ खाना पीना इनो कर सारा पर ड्राइवर कहले जे शनि सिग्नापुर और बेसी दूर नहीं न आम पहुँची जाऊँ आराम रे तो इनो खाई सारा पर बाटे गोटे जगार आम अटकिल पना पीवार कुशेर पना देखो से पुराना पद्धति रे यहाँ चने कुशेर पना पेरा होचे आउ से जगार यहाँ कराऊँ किंतु आमर इे सब एवं सब आपनकर मोटर लगे मेसीन साहाଯ୍य सब कराऊँच एटा गोटे बढ़िया लगला भल जिनिस सेन थिला आ सब आड़े से माने दुली टायर दुली बने देचन बेले जेन फैमिली माने आसुचन समस्ते बढ़िया एंजॉय करूचन सेन बसिकी दुली रे झुलिकी पना फना पीकरी मस्त एंजॉय करूचन आमे भी सब पना पीलु एंजॉय कलु बहुत बढ़िया रिजनेबल रेट थिला एकदम गोटे ग्लास के 30 रुपीज थिला आमर इने तो लोकाल तो 20-30 टंका नहीं गले न तो बहुत बढ़िया लगला यहाँ गोटे बढ़िया मेमोरी टे रहीगला पूरा सबुदिन लगे देखो छुआ मैंने दुली रे झुलुछन आ केनता बढ़िया एंजॉय करूछन जे आपण भी जते बेले भी केबे जदि प्रोग्राम बनाबे बोले निश्चित भावे अटकीबे सिग्नापुर पहुँचीबार पूरा तो ये पहुँचे गलु शनि सिग्नापुर शनिदेव पूजा करवार लगी आगु तो आम जो आगु आसलु से गाधिकी पूरा अलग कपड़ा पिंधिकी जाकर पूजा कराला एवं किंतु माने आगु लेडीज मान को भी अलाउ करानी होते एवं लेडीज माने प्लस समस्ते एवं बिना आउ दूसरा कपड़ा किसी दरकार नहीं पड़वा सीधा जाकर पूजा करी पारुछे आगे देखो एटा देखो जेन दिशुचे एटा नवग्रह मंदिर नुआ तैयारी होइचे आमे बहुत वर्ष 14 वर्ष पूर्वर आइसथिली एबे सब रास्ता भी अलग हो गलान आगर पूरा एकदम रोड रोड माने ऊपर होकरी शनि मंदिर के पड़े जाता है किंतु माने आमर जेन रोड अच्छे तार तले अंडरग्राउंड पास कराई से भितरे जाइकरी मंदिर के जाकर आपण दर्शन करि पारे एटा देखुन केते भीड़ से दिन माने आज हूँ शनिवार प्रबल भीड़ से लगी तो इन सब आम पूजा कलु देखुन शनिदेव जेन तांकर मूर्तिटा देखिकी बहुत खुशी लगला आस्थार कथा समस्ते से लगी बहुत आउटा गोटे देखुन शनिकर रथ से बुलुथिले बोलिकी मान्यता अच्छे आम यहाँ सेन प्रसाद किणलु यहाँ माने सुखा भोग मिलूला प्रसाद किणिकी आम शनि को पूजा अर्चना कलु एवं सेठानु यहाँ आम बाहरी आसलु यहाँ देखुन मिनी ताजमहल
এটা প্রকୃତରେ ବିବିକା ମକବରା ତାହାକେ କହେସନ୍ ଇତିହାସରେ ଅଛେ। ଔରଙ୍ଗଜେବ ଯେନ୍ ଥିଲେ ମୁଗଲ ଶାସକ ତାଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କର ଏ ଜାଗାରେ ବା ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀର ଏଇଟା ସମାଧି ଅଛି। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଅଲଗା ଜିନିଷ ଇନ ଅଛେ ଯେ ଆମର ଯେନ୍ ତାଜମହଲଟା ଶାହଜାହାନ ତାଙ୍କର ୱାଇଫର ମେମୋରିରେ ବନେଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ଇନେ ବିବିକା ମକବରା ଯେନ୍ଟାକି ଔରଙ୍ଗଜେବର ପୁଅ ତାର ମାର ତାର ମାର ଲାଗି ତାଙ୍କୁ ତିଆରି କରିছে। এটা ଭଲ ଲାଗୁଛେ କିଛି ମାନେ ତାଜମହଲ ସାଙ୍ଗେ ତ କମ୍ପେୟାର କରାଯାଇ ନାଇଁ ପାରେ, ତଥାପି ବି ଜାଗା ମାନେ ବିରାଟ ଜାଗା ଅଛି, ବହୁତ ଜାଗା ଅଛି। এটা ତାର ସେ ସମାଧିଟା ଆଉ ନାଇଁ ବି ବାକି ଖରା ପ୍ରବଳ ଖରା ହଉଥିଲା, ମାନେ ଯେନ୍ ପ୍ରକାର ହଉଛି ଖରା ସେସବୁ ଟାଇମରେ ଏଇଟା ମାନେ ବୁଲବାଟେ ବହୁତ ମାନେ କଡ଼ା ହଉଥିଲା। ତଥାପି ବି ଯେହେତୁ ବୁଲି ଯାଇଛୁ ବେଲେ ତ ବୁଲବାର ଏକା ପଡ଼ବା। ତ এটা ଟୋଟାଲ ବିବେକା ମକବରା ବା ମିନି ତାଜମହଲ ସେଟା ବୁଲି ସାରିଲା ପରେ ଆମେ ତାପରେ ବାହାରି ଗଲୁ, ଯେନ୍ଟାକି ସେ ଡ୍ରାଇଭର ଆଜ୍ଞା ଆମକୁ କହିଲେ ଯେ ଏନ ଗୋଟେ ଭଦ୍ରା ମାରୁତିଙ୍କର ମନ୍ଦିର ଅଛେ, ହନୁମାନଙ୍କର ମନ୍ଦିର ସେଟା, ଆଉ ସେଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆମେ ଦର୍ଶନ କର୍ମା ବୋଲିକିରି ଆମେ ବି କହିଲୁ ତାଙ୍କୁ, ଏବଂ ସେ ଆମକୁ ଏ ଜାଗାକେ ଆଣିଲେ। ଆଉ ଏନୁ ଦେଖୁନ୍ ଏଟାର ସ୍ପେଶାଲିଟି ହେଉଛି ଯେ ଯେତିକି ବି ଜାଗାରେ ଆମର ହନୁମାନ ମାନଙ୍କର ମନ୍ଦିର ଅଛି, ସବୁ ଜାଗାରେ ହନୁମାନ ବା ବୀର ହନୁମାନ ସେ ବସିକରି ଠିଆ ହେଇକରି ତାଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ମାନେ ଅଛେ। କିନ୍ତୁ ଏ ଭଦ୍ରା ମାରୁତିରେ ହନୁମାନ ମାନେ ଶୋଇଛନ୍, ତାମାନେ ଶୋଇକିରି ପୂଜା ପାଉଛନ୍। ସେଥିର୍ଲାଗି ତାକୁ ସ୍ଲିପିଂ ହନୁମାନ ବୋଲିକିରି ବି କୁହାହେଉଛି। ଔରଙ୍ଗାବାଦ ପାଖେ ଅଛି, ପ୍ରାୟ ଭାରତବର୍ଷର ଆର ଅନ୍ୟ କୌଣସି ଜାଗାରେ ନାଇଁ ନ ବୋଲିକିରି ସେ ଜାଗାରେ କହୁଥିଲେ। ଦେଖୁନ୍ ହନୁମାନ ଶୋଇଛନ୍ ଆଉ ତାଙ୍କର ପୂଜା এটা କରାହେଉଛି। ବହୁତ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। এটা ଗୋଟେ ବି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜାଗା, ଆଉ ପୁରା ଏକଦମ ତାଙ୍କର ପୂଜା କରିକିରି ତାଙ୍କର ଦର୍ଶନ କରିକିରି ମନ ପୁରା ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ ହେଇଗଲା ଆଉ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ଭଦ୍ରା ମାରୁତି এটা ଆପଣମାନେ ଜାଣିଥାଉ। ସେନୁ ତାପରେ ଆମେ ଆମର ନେକ୍ସଟ ଡେଷ୍ଟିନେସନକେ ଆମେ ବାହାରିଲୁ, ଯେନ୍ଟାକି ଏଲୋରା କି ଆମେ ଯାଇକିରି ସେନ ଫେର ଏନ୍ଜୟ କଲୁ। এটা ଦେଖୁন